सियाराम जय हनुमान। तो भोजपुरी पंचायत जौन पत्रिका बा, भोजपुरी पंचायत तो कोनो कारणवश हम जानतानी कि लगभग एक बरिस से एकर जौन प्रकाशन बा उ बाधित हो गईल रहला। एकर पहिले हम आपके बताई कि जौन भोजपुरी पंचायत पत्रिका बा ना, एमे नामी गिरामी लोग के साक्षात्कार भी छपल और कवर स्टोरी में हमारा मन पड़ेला शीला दीक्षित से लेके मनोज तिवारी और भी तमाम लोगन के मतलब उनके बारे में और वो लोगों के बातचीत एमे छपल। और फिल्म मतलब भोजपुरी फिल्मी दुनिया के भी कुछ खबर रहेला एमे, और साथ ही विशेषकर जौन भोजपुरिया समाज बा, भोजपुरिया संस्कृति बा, उससे संबंधित आलेख, समाचार और बोल सकेनी कि लोक परंपरा के जानकारी, इशारा एमे फिर विदेश में भोजपुरियन के बारे में, वहाँ की सभ्यता संस्कृति के बारे में भोजपुरी पंचायत में छपत आइल बा। और हम आपके बताई कई गो मतलब कि बड़े बड़े न्यूज़ पेपरन में भी जब गिरमिटिया मजदूर के बात होला तो हम यहाँ गिरमिटिया मजदूर पर भी कई बार खबर स्टोरी लेके आ गई बानी के भोजपुरी पंचायत में। आई वो समय रहे कि भोजपुरी पंचायत अपनी आप में मने वो मिसाल बा रहे आजो बा, लेकिन बीच में कुछ कारण बस मतलब बुझी कि अब हमें जान की व्यस्तता के चलते ये पत्रिका तनी कुछ समय खातिर अबाधित नहीं बाधित हो गई लाला। अब वो के फिर से आबाद गति से शुरू करे खातिर हमें जान कमर कस के तैयार बानी के केतनो व्यस्तता रही तनी मनी समय निकालल जाई भोजपुरी खातिर, भोजपुरिया समाज, भोजपुरी संस्कृति खातिर। काहे कि जो पत्रिका बना ये खाली बुझे कि ये भोजपुरी के पत्रिका है, लेकिन ये निकलेला हिंदी में। ऐसे हिंदी में निकलने के पीछे हम यहाँ जो कारण देनी को ई बा कि एमे भोजपुरी के भी आलेख और कविता कहानी रहेला, लेकिन भोजपुरिया संस्कृति समाज के बारे में भी रहेला, भोजपुरी में भी रहेला। और हिंदी में हम जान ऐसे देनी के कि भोजपुरी के खाली भोजपुरिया समाज से बाहर भी निकाल के और भी जौन समाज बा वो भोजपुरी संस्कृति, भोजपुरी सभ्यता आज से परिचित हो। और विदेश में भी हम आपके बताई ये विदेश में भी मॉरिशस जैसन देशन में भी ये भोजपुरी के काफ़ी मान सम्मान मिलेला। और पत्रिका मतलब कि ऑनलाइन तो इबे करेले, एकर जौन हॉट कॉपी निकाल जाला वो हाथों हाथ बिक जाला। तो कुछ दिन से ये बाधित रहला। हम बताई हमके एक बार जब मॉरिशस सरकार जौन बिया, तो लगभग 5-7-10 साल पहले की बात हुई जब मॉरिशस सरकार के 144 साल पूरा भइल रहे, तो वहाँ के सांस्कृतिक मंत्रालय हमके भी आमंत्रित कैले रहे। अब आमंत्रित कैले रहे एक मतलब ये नहीं कि हमें को मानल जानल मतलब भोजपुरिया कहली, चूँकि हमार जौन पहचान वो उनके मिलल वो भोजपुरी पंचायत के थ्रू ही मिलल रहे। तो भोजपुरी पंचायत के देख के वो लोग हमहू के आमंत्रित कैले रहे लोग मॉरिशस जो सांस्कृतिक मंत्रालय बा वो 144 साल पूरा भइले पे। तो अब यही से आप समझ सकेनी कि भोजपुरी पंचायत मतलब भोजपुरियन के एगो पहरुआ कहली आ भोजपुरी के बहुते सार्थक रूप से पूरा समाज के सामने देश में विदेश में प्रस्तुत करेला। और साथ ही ये पत्रिका में बीच बीच में हमें जान मतलब भोजपुरी से जुड़ल व्यक्तित्वन के बारे में भी लेके आइल बानी के आज पत्रिका के बहुत ही सराहना मिलल बा पहले से ही। तो बीच में अब तनी बाधित हो गई लाला। अब बुझते बानी मान ली कि नौकरियों करे के बाद और भी परिवार घर समाज भी देखे के बाद तो तनी ऐसा छिटिरा गई लनी है कि हमें जान, लेकिन फिर से अब एकजुट भइल बानी के बहुत जल्द ही हम जानतानी कि बहुत जल्द पत्रिका के एगो नया कलेवर में सार्थकता के साथ और भी मजबूती से हम जाने के लेके आ रहा बानी के। तो आप सबके भी सहयोग में चाहिए। एकरा खातिर रौरा अगर अपन रचना कुछ लिखता नहीं भोजपुरी में बा हिंदी में, लेकिन हम यह कहब कि अगर हिंदी में भी लिखता नहीं ना तो भोजपुरिया समाज संस्कृति से जुड़ल बातन के लिखी, लोक संस्कृति के उठाइयों में और भी भोजपुरी से जुड़ल जो मुद्दा बाने कुल वो सबके कथा कहानी के मुहावरा होके जौन भी मतलब रौरा लागत आ कि जौने पर रौरा अच्छा लिख सकेनी वो पर लिखी। सामयिक आलेख भी रौरा लिख सकेनी, सामयिक कविता भी लिख सकेनी।
तो ये तरह से रउआ भोजपुरी के तो समृद्ध करबे करब, ये भोजपुरी पंचायत पत्रिका के भी रउआ समृद्ध करब। तो चलिए अब हम ज़्यादा समय ना लेत अपनी वाणी के यहाँ विराम देतनी, और हम चाहब कि रउआ सबके सहयोग मिले। अगर रउआ सब में केहू लिखल चाहता तो रउआ लिख के हमके व्हाट्सएप भी कर सकेनी। तो फिर हम समयानुसार हमार जौन टीम रही वो रचनन के देख के मतलब कि जौने अंक की लायक उ रही वो अंक में ओके प्रस्तुत कर डाल जाई। तब यही बात के संगे आप सबकी सहयोग के अपेक्षा करब हम अपनी वाणी के विराम दे। फिर से कहता नहीं जौन भोजपुरी पंचायत बा न, ई जे भोजपुरिया समाज बा ओके काफ़ी ए बारे में जागरूक बा, जानतो बा। तो कुछ बाधा रहल हो दूर हो गई बा, फेन आ रहल बिया भोजपुरी पंचायत। तो जय जय सिया राम, यही के संग अपनी बात के हम विराम देता नहीं। नमस्कार।